जेबे जेबे कम कही तू हसु अधिका भारी भारी थिले मन लागे काई हालुका। जेबे जेबे मो गळीरे हे जाऊ तू देखा फुला साथे प्रजापति हे जाई रे थका। सकाळ छुआरे जेबे अड़स भांगु मानसिंह कविता परि सते जलागु भाग्य थिले मिले नजारा। जेबे ठारू लागिलु तू टिके टिके नियारा धीरे धीरे तो प्रेम रे